वायब्रंट गोवा समिटीच्या नांवान सरकारान फक्त इव्हेंट करून 2 कोटी रुपयांचो चुरो केलो. गोवा फोरडाचो फुडारी दुर्गादास कामतीन आरोप केला. वायब्रंट गोवा इव्हेंटाच्या नांवा खाला सरकारान गोंयकारांक फटयल्ल्याचें दुर्गादास कामतीचें म्हणणें. ह्या नांवार हाडपाच्या नांवान सरकारान फक्त सरकारी तिजोरीची लुटमार चलयला अशें दुर्गादास म्हणटा. 2019 मोठ्या दबाज्यान तुमकां सगळ्यांक माननीय मुख्यमंत्र्यान त्या वेळार सांगले की गोंय सरकार वायब्रंट गोवा समिट करता आणि 500 कोटी वयर इन्व्हेस्टमेंट आमी हांगा हाडटले आणि हजारांनी नोकऱ्यो जनरेट जातल्यो. हे कोणे सांगले? माननीय मुख्यमंत्र्यान वायब्रंट गोवा समिट 2019. त्यानंतर एक 6 महिन्यानंतर आम्ही आरटीआय घालपाक सुरवात केल्यो. इंडस्ट्रीज डिपार्टमेंटाक तशेंच आयपीबीक आरटीआय आमी घाल्यो इंडस्ट्री डिपार्टमेंटाक तशेंच आयपीबीक की कितले इन्व्हेस्टमेंट आयली, कितले प्रपोजल्स आयले, कितल्यो नोकऱ्यो जनरेट जाल्यो इन द वायब्रंट गोवा समिट 2019. कारण सरकारान जवळ 2 कोटी रुपया कॅबिनेट टेबल आयटम हाडून एजेंडा हाडून जवळ 2 कोटी रुपया हे वायब्रंट गोवाक दिले. ह्या नंतर आम्ही आरटीआय घालपाक सुरवात केल्यो. ते मागीर इंडस्ट्रीक आसूं किंवा आयपीबीक आसूं. मजेची गजाल अशी की अंडर सेक्शन 6(3) ऑफ आरटीआय एक्ट आयपीबी काढून आमचे ऍप्लिकेशन ट्रान्सफर करपाक लागले इंडस्ट्रीक. इंडस्ट्री ट्रान्सफर करपाक लागली आयपीबीक. बेसिकली फुटबॉल चालू जाले. तुम्ही रिप्लाय करा आमच्याकडे डेटा आणि हे सगळं फुटबॉलाचे सीसी आमकां मार्क करताले दोन्ही. सो आमकां खरी दुबाव आयलो की पॅरेंट डिपार्टमेंट इंडस्ट्री पैसे गेल्या आयपीबीच्यान. लक्षात दवरात, वायब्रंट गोवा समिट वॉज नॉट ऑफ गव्हर्नमेंट ऑफ गोवा. दिस वॉज ऑर्गनाइज्ड बाय थर्ड पार्टी, वायब्रंट गोवा फाउंडेशन. अरे थर्ड पार्टी जर समिट कर, तू 2 कोटी रुपये दिता काढून. असेच हे इव्हेंट करून फाटल्या 4 वर्षांत 8,000 कोटी रीण केलाय सरकार. तिजोरीची लूटमार इन नेम ऑफ एम्प्लॉयमेंट जनरेशन इव्हेंट करून पैसे खावप. 3 कोटी 4 कोटी म्हणले. पर ते इन्व्हेस्टमेंट हाडपाच्या नांवान इव्हेंट केलो आणि लोकांक दाखयले बोलोवन की वायब्रंट गोवा समिट, वेन एक्चुअली इट वॉज ऑफ वायब्रंट गोवा फाउंडेशन थर्ड पार्टी. थंय तुम्ही 2 कोटी रुपये दिले सरकारान कोणाक तरी खुश करपाक. आणि हाजो सगळो आउटकम कितें जाता? हाजो सगळो आउटकम काल एक रिपोर्ट आयला इंडियन एक्सप्रेस, बॉम्बे एडिशन, संडे एक्सप्रेस बॉम्बे एडिशन. हे मेळटले तुमकां गुगलाचेर. यूपी गुजरात अमॉंग टॉप 5 स्टेट्स इन न्यू इन्व्हेस्टमेंट्स. आसाम गोवा एट बॉटम. वी आर एट द सेकंड लास्ट. इन्व्हेस्टमेंट कितले 3.0 इन 22 and 0.8% in 23. We are the last. We are in bottom 5 आतलं second last. हे आम्ही बरयना. हो सेंट्रल गव्हर्नमेंटचो रिपोर्ट. कॅप हे पळयात. गोंय सरकार. वी आर इन टॉप बॉटम 5 म्हणजे सेकंड लास्ट आहा आमी. आसाम आमच्या नंतर आहा मागीर.